बापरे गली पइला खेलुला मो झील चल धीरे धीरे चल माँ पुणी गली पड़ा चलुन चा आ आ आ आ आ आ आ बापा डाकुची आ ए पुणी पड़ी गला ए माँ आ से ए पुणी पड़ी गला ठिया ठिया माँ ठिया हो माँ पुणी पड़ी गलु माँ माँ हाथ दे जा आ पागली ये कौन जा बापा डाक जा हाँ ए खबर नहीं पढ़ाला पाखे बापा पढ़ाला आंटे कि नहीं